अच्छा मिठाथे। बरसात के मौसम में, है नहीं? तहू मन खाहू। तहू मन खाहू। तहू मन खाहू। अपन घर बना के ना गा। अब्बड़ मिठाथे मछरी ह। मिलबो तो खात हूँ भाई। हाँ, नहीं, दे लेते खाना खा गा। तोरे लइका हे, तोरे लइका। टमाटर बहुत सारा आथे ना, वो वक्त के स्वाद ठीक रहिथे, अभी के ज्यादा खट्टा नहीं रहे। ठीक है, ठीक है तब। का ये सब दवाई बूटी वाला है ना टमाटर है। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के करिया टूरा यो रुद्रा व्लॉग। तो आज के व्लॉग में आप मन के स्वागत है, बहुत जोरदार स्वागत हवे। और पीछे में खड़े हवे हमर माँ हवे, देख सकथो आप मन ह, बड़े पापा है और पापा है। तो संगवारी हो, आज के व्लॉग में आप मन ला दिखाहूँ कि आज काय करत हवे मोर पापा ह, तेला देख सकथो आप मन ह। संगवारी हो, देख सकथो, ये हरे मछरी, अउ ये हरे हमर पापा, अउ पापा मछरी निमारत हवे, देखत हो आप मन ह। कहाँ लास गा? एला तरिया ला, तरिया ले। तरिया ले? संगवारी हो, तरिया ला हे, मैं आ हूँ कहिके खवाही मोला आज ना। हाव। है? हाव। मैं हा आ हूँ कहिके लाहस कि अइसने? बेटा आहे कहिके, बेटा आहे कहिके ना, एला ला हूँ। ठीक, चल, ठीक। अब्बड़ दिन में आथस। हाँ, हाँ, हाँ। तो चलो, शौक से आज मोर बेटा मन आए कहिके। अउ अइसने मैं नहीं रहा तो खाथो कि नहीं खाओ? नहीं, कम खाथन, कम। अब मैं आथों तो ज्यादा खाथों। खाना में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ये छोटे साइज के हरे है। अच्छा, ठीक आहे ना, अभी पानी वानी गिरत हे दबा के, तब मछरी मन ह तरिया ले ना कूद कूद के आ जाथे रोड म ना गा। हाँ। त उहल का हे, ला हे रात बिकाल के, दे दे घूमत घामत रथे ना, त चढ़थे कथे रात के नक नक। हाँ। देख सकथो आप मन ह। तो आज फिश बनात हूँ, फिश बनात हूँ। ठीक, ठीक, ठीक। लेस फिश हरे है, लेस फिश। लेस फिश नहीं कहा का? Round fish, round fish, round fish. Round fish. Round fish. संगवारी हो, तो ये छोटे छोटे देख सकथो अपन, छोटे मछरी हरे। रात कन का है, बरसात के मौसम में ना पानी जैसे गिरथे ना, तो का है, तरिया मन फुल हो जाथे। तो तरिया मन फुल होथे ना, तो मछरी मन ह ना चढ़थे ऊपर में। नहीं तो आजकल के मछरी अच्छा मिठाथे। बरसात के मौसम में, है नहीं? तहू मन खाहू। तहू मन खाहू। तहू मन खाहू। अपन घर बना के ना गा। अब्बड़ मिठाथे मछरी ह। का मछरी हरे यार? ये सरकारी हरे और सरकारी? तेलबिया हरे, तेलबिया। तेलबिया और एक ठो तेलबिया हरे, एक ठो सरकारी रोहा। रोहा। ठीक, ठीक। रोहा मछरी में ना कांटा कम रथे। और तेलबिया में? तेलबिया में छोटे वाला में कांटा ज्यादा रथे, बड़े वाला में ना कांटा नहीं रहा है। तो सरकारी, रोहा और तेलबिया अलग अलग है सब? सब अलग अलग है। ठीक, ठीक। मिक्सचर मिला के बनाना है। सबके स्वाद देखथन ना भाई, ओमे का है? ठीक है। स्वाद देखे में का है? ठीक है, ठीक है। तो अतका दिन ले तो हमर माँ बनात रहिस, त खात रहे, नाश्ते बनाबे कइसे गा? हाँ, नहीं, वो तो मैं बनाहूँ का, मिर्च बनाहूँ। है नहीं? हाँ। महिम बनाबे? हाँ। कइसने? कढ़ाई में का। कढ़ाई में? कढ़ाई में बनाबो भाई। नहीं, कढ़ाई में बनाबे, जान रहे हो गा? हाँ। नहीं, मोर मतलब टमाटर वाला, मतलब मसाला बनाबे, अइसने कि खट्टा वाला का? हल्का से ना, नींबू निचोड़ के ना, मस्त खट्टा, ओमे स्वाद बढ़थे। ठीक। वो टमाटर में बनाबे ना तो का है, मजा नहीं आवत ना। मजा नहीं आए। वो बखत मजा आथे, जो टमाटर बहुत सारा आथे ना, वो बखत के स्वाद ठीक रथे, अभी के ज्यादा खट्टा नहीं रहा है। ठीक है, ठीक है तब। का ये सब दवाई बूटी वाला है ना, टमाटर है जी। ठीक है, ठीक है। मिठाल धरे, तो हो के निमार डरेस? हाँ, निमार डरे, पहले धोहूँ। चल धो ले, चल। त संगवारी हो, आप मन चलो वीडियो में बने रहो। आज हमन ह खाबो मछरी फुल दबा के, काबर ज्यादा नहीं बनाए हमर घर में। मैं ही जब जब आथों गाँव ले, मतलब रायपुर ले आथों, त मोर शौक बर बना देथे। महूँ ज्यादा नहीं खावन, मतलब हमर घर के मन ज्यादा खावन नहीं है मन ह। एकदम ज्यादा मतलब, का बोलना चाहिए, पसंदीदा उतना नहीं रहा है। मन लागथे त खाथन, अउ नहीं लागे त नहीं खावन। अब बड़ दिन बाद में आथों त अचानक बन जाथे, वो बात अलग है। तो आज हमर पापा बनाही मछली। त संगवारी हो, चलो आप मन वीडियो में बने रहो। अब ये हरे हमर बियारा, देख सकथो आप मन ह, ये दे माँ भी आ हेबे। काय खनत हस वो? ए, काला काला नींदत हे, बन वन हो गए हे त। संगवारी हो, बड़ अच्छा अच्छा फूल फूले हे, देख सकथो। का का फूल हे तेला तो मैं नहीं जानो। बढ़िया मस्त। तो ये हमर बियारा हरे, एमा कहीं कहीं मतलब फूल उल, बारी बखरी, मतलब कहीं कहीं यहाँ जगा दे हे मखना मखना सब। और ये थोड़ा सा मतलब स्टोर रूम है ये। यहाँ का है, किसान आदमी का हमन हा, त ये दे पूरा खेती खार के पूरा सामान रथे, खातू वातू आजे लाइस हवे, आजे लाइस का खातू ला, हैं? खातू ला आजे लाइस हे? संगवारी हो, आजे खातू लाइस हे बे। कब जाही छीते बर त यार? अभी दवा नहीं छीते हे, पाछू छीती खातू। अब धान बोआ गे हे हमर? हाव, हाव, जाग गे हे। धान तो बोआ गे हे, मैं ह ज्यादा खेत वेत नहीं जाऊँ। काबर घर के मन मोला मत जा, अइसे कथे, "तेहा वीडियोज में बनाए कर बे," अइसे कथे, "वीडियो बनाबे कर," कथे। त संगवारी हो, के दिन खेत घलो जाबो, जात हों गा कमाए वमाए बर, लेकिन उतना ज्यादा नहीं जाऊँ, लेकिन ही ज्यादा मोला। लेकिन ए दरी बनाबो, बनाबो मस्त व्लॉग व्लॉग चालू कर रहे हैं, तब सोचत हन कि ब्लॉग बनाबो, खेत वेत में जाबो। देख सकथो धोवत हे अभी पापा ह। तो संगवारी हो, आज मछरी खाबो, अउ आज कैसे बनाथे हमर पापा ह मछरी साग तेला आज मैं दिखाहूँ आप मन ला, अउ आप मन ला भी खवाहूँ मछरी। नहीं, मैं नहीं खवाहूँ, सिर्फ मैं खाहूँ, अउ मोर पूरा मतलब माँ पापा, हमन मतलब तीन झन बस खाथन। अउ बाकी बात ला घर में गोठियाहूँ, इहाँ ले पहली धो धा के जाबो मछरी ला, ओकर बाद घर में गोठियाबो। अभी आप मन वीडियो में बने रहो। यो रुद्रा व्लॉग सब्सक्राइब करो। चलो यो रुद्रा व्लॉग। संगवारी हो, तो ये हरे हमर किचन, देख सकथो आप मन गोल भांवर। पापा चालू कर डरिस मछरी बनाए के। देख, अभी काय करत हस गा? अभी तलत हे बे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। अउ तले के बाद बनही आज मछरी साग। चल देखथन त आज पापा कइसने मछरी बनाथे। अब हमन बाप बेटा ओकर माँ तीन झन खाबो। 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 बना के खाबो। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। तो देखथन पापा आज मछरी कइसे बनाथे। अउ माँ तो अभी कुछ नहीं करे, काबर कि माँ ह पूजा उजा करही, त अभी मछरी वछरी नहीं छुओं कहाथे। थोड़ा लाइट कमजोर हे गा हमर घर में, लाइटिंग उतना ज्यादा अच्छा नहीं आवे हमर घर में। तो आप मन वीडियो में बने रहो अउ लाइक कमेंट शेयर करो अउ वीडियो में बने रहो। चलो दिखात हूँ मछरी साग कइसे बनाथे पापा तेला। संगवारी हो, तो देखथन अब पापा तो बनावत हे सब्जी ला। अब सीधा बनही, ओकर बाद टेस्ट करबो कि पापा कैसे बनाए हे। आज मछरी खाबो। अउ देखथन, अउ अभी नोनी हेबे दे हमर संग में, लेकिन नोनी हा मछरी नहीं खाए ना रे। ते मछरी काबर नहीं खास? ऐसने बस। है? दीक्षा लेट रहे हूँ। ये दीक्षा लेट रहे संगवारी हो, तो ये मांस मछली नहीं खावे, काबर कि ये ह अपन गुरु से दीक्षा ले हेबे। तो बहुत, के साल हो गए तोला? हाँ? 6 साल। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, आप मन लालच देवाहूँ मैं। हाँ, यो रुद्रा व्लॉग, यो मछरी का। संगवारी हो, तो देख सकथो मसाला भुंजात हे अभी, अब पापा मस्त खुशबू आथे। अउ मछरी ह तो फिलहाल भुंजा गे हे, आप मन देख सकत हो। ये दे, तो अभी एला डालही अभी तइसे लागत हे। तो संगवारी हो, अपन वीडियो में बने रहो, मस्त खाबो आज एकदम मस्त। वीडियो में फुल मजा लो आप मन। हाँ, मछरी के कैसे बनाथे मछरी आज देखथन। यो रुद्रा व्लॉग। तो संगवारी हो, हमर सब्जी बन गे, देख सकथो ये दे, बन गे गा? हाँ, ये दे पूरा तैयार हो गया बेटा। ओके, ते अब खाना खाना है बेटा। ठीक, ठीक, ठीक। एकदम संगवारी हो, बन गे। ओके, ओके कहाथे, तो ठीक है, अब हम खाना खाना है बेटा, मस्त मछली एक नंबर लगी आज के। एक नंबर एक तरफा बनाऊं मैं आज। ऐसे ना? एक तरफा बेटा। ठीक है, ठीक है। ते अब बेटा। अब वो खाए के बाद समझ आही कि एक तरफा बना हस कि दू तरफा है कि तीन तरफा है। तो हाँ, ठीक है। एकर बाद ना थोड़ा सा ना, हाँ। जो अपन जो देखथे ना बेटा, हाँ, हाँ। Like, subscribe. Like, comment, subscribe. काय बोलथे ओला? अउ का? है ना? एला देख के आप मन थोड़ा से दया करके दया मया। हमर रुद्रा ला, हाँ। अच्छा से सम्मान दे दो हो, तो हमला अच्छा लगही। बिल्कुल, मतलब पापा के कहना ये है कि हमर ये आज के वीडियो ला देखू अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करहू, ऐसे कहिके कहाथे गा आज के ना। जी, जी, वही बात है, वही। कैसे लगिस कमेंट करके बताहू, ऐसे कहिके, कैसे गा? हाँ, अच्छा बात है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। निवेदन है। निवेदन है। तो संगवारी हो, चलो फिर खाना खाथन। आज देखथन पापा कैसे बनाए हे सब्जी ला, आज मैं बताहूँ कैसे बनाए हे। चल गा खाना खाबो, चलो आप। तो संगवारी हो, एती ब्लॉग देखत हे माँ हा मोर, एदे देख सकथो आप मन हा। दूसरा ब्लॉग देखत हे माँ हा। तो संगवारी हो, चलो खाना खाथन हमन हा, अउ टीवी भी चलत हेबे, अउ ज्यादा बात नहीं करन, खाना खा के बताथन कि पापा आज सब्जी बनाए हे, वो कैसे लगिस। यो रुद्रा ब्लॉग में आप लोग बने रहिए। यो दोस्तों, तो हमन बैठ चुके हैं खाना खाए बर। देख सकथो पापा भी बैठ गया, मैं भी बैठ गया हूँ। तो अभी हमर मन के बाँचे हे चीखे के। अब देखथन कैसे लागथे, कैसे बनाए हे पापा हा ते साग ला। वैसे तो हमेशा बनाथे कुकरी मछरी ला, लेकिन आज स्पेशल बने हे। कैसे गा? मैं हाँ प्याज खाता हूँ। हाँ। मजा आ गया है। मजा आ गया है। अब मैं ना अपन हिसाब से सब्जी बनाता हूँ। बिल्कुल। कारण मोर बेटा है, मोला इतना खुशी होथे कि आज रुद्रा मोर घर में आए। हाँ, मोर बेटा हरे नहीं। रुद्रा घर में आए कहाथे। संगवारी हो, अब्बड़ दिन एक तरफा बनाना पड़िस हे। बिल्कुल, बिल्कुल। एक तरफा बनाओ। मैं चिखत हूँ ना, तहन बतात हूँ। हाँ? हाँ। ठीक है। खट्टा ज्यादा लगत हे का? हैं? नहीं, ठीक है, ठीक है। टेस्ट है, टेस्ट है। मौसम के हिसाब से खट्टा बने। खट्टा है, थोड़ा तीखा घलो है, बाकी अच्छा है, बढ़िया लगत है। कांटा ज्यादा है मछली में, कांटा ज्यादा रथे। सरकारी वाला मछली में ज्यादा कांटा रथे ना का? छोटे मछली ना। छोटे मछली, हाँ, छोटे मछली। मछली ना बेटा। तो कांटा आहीच ना। बड़े वाला में ना कांटा नहीं आय बेटा। अब मैं क्या चार मोर बेटा है, अब छोटे मछली नहीं है। जरूरी है। नहीं, जब जब आथों तब तब कुकरी मछली खाथों गा। अब्बड़ दिन बाद, एकरे सेती बाहर में रहे तो खाए, अब्बड़ दिन बाद आवे तो खाए। ऐसे टेस्ट ठीक है बेटा। ठीक है, ठीक है। बात ठीक है। हाँ, एकदम मस्त है। समझथस का मोर बात ला? हाँ, मैं समझता हूँ ना का। हाँ? बाप बेटा एक है ना। हाँ, इधर देख सकते हो आप मन ह। संगवारी हो, बैठ के देखत हो दे, ओमन ह, दोनों झन बाप बेटा गोठियात हे मन ऐसे कहिके। तो संगवारी हो, बढ़िया है, अच्छा बना है सब्जी ला, बहुत अच्छा है बे, एकदम मस्त लागत है। एक कन तीखा, मैं तीखा कम खाथों। बाकी आप मन वीडियो में अब मत बने रहो ना का, अब हमन ह अब जाबो। अब लाइक कमेंट कर दो कदे। लाइक कर दो। हाँ, कमेंट कर दो। कमेंट भी कर दो। Comment, comment. Comment काला कथे बेटा? कमेंट लिखथे, कैसे लागिस वीडियो हा, अच्छा लागिस। लिख दो। हाँ, लिख दो भैया। लिख दो। संगवारी हो तो मिलबो दूसरा ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मया दुलार आशीर्वाद बनाए रहू यो रुद्रा ब्लॉग।